इसी प्रकार री लीला है कलयुग रे मों। इसी प्रकार री लीला है जकी भारत रे कुणे कुणे, गांव गांव, देश देश, ऐसो जिलो कोनी के अठे नखत बना री धोम कोनी। क्यों? गुरुदेव सीताराम जी पंचारिया गावता और वे पर्चा आज दिन तक की आप हुणो नी, तो ऐसी ऐसी लाखों बैठी करी नखत बना दादे बहुता सिद्ध। नखत बना के भाई, कीं को चाहिजे नी मने, प्रेम भाव चाहिजे, भक्तों रो भाव देखे और कीं को चाहिजे नी। प्रेम और भाव है, बाकी कीं कोनी। और गुरुदेव कहता कि हारे मर जाओ, कईं लेन आया हाथे, प्रेम भाव ही रेवेला। तो नखत बना आ ईज के, कलयुग रे मोंने साचा देवता है, और सहाय करे तो नारियल चाढ़िया नींदणो कोई जरूरी कोनी नारियल। और बोलियोड़ो प्रसाद है ऊ तो आपने चाढ़णो ही पड़ी। गांव गांव ढाणी ढाणी नखत बना रा मेला लागण हो गया, धन्यवाद है। तो नखत बना के 33 करोड़ देवी देवता है कलयुग रे मां। 33 करोड़ देवी देवता ने जके मां कुलदेवी ने याद नी करी नी तो 33 करोड़ देवी देवता रो आवणो हारे कोनी। घर रे गेट हूं बारले पासे ऊभा रही। अर मां कुलदेवी त्रिशूल रोक देही। बिण ठोड़ मां री सेवा होई नी कुलदेवी री। जठे नखत बना के, दादो बहुता सिद्ध के म्हे तैयार हों, 33 करोड़ देवी देवता ही बठे हाजिर है। अर कुलदेवी ने नी मानो, जिते 33 करोड़ देवी देवता रो आवणो हारे कोनी। क्या बड़ी मां ने लाडू खड़ावे नी, जणी मां राजी को रे। अर बड़ी मां नी डर रे, सताए देरोणी आ चला लारे। तो योरी कुलदेवी मां खिमल है, और आज जागण दिरा रिया है सुरजाराम जी, योरी कुलदेवी री जकी चामुंडा है। सुरजाराम जी जोशी है भक्तों। जठे सिद्धों रो विराजनो। वठे पृथ्वी पर तो परवाणे। कवि वर्णन करियो के आछो मंगरो ऊजळो, जठे आलम दुनिया आवे, जठे सिद्धों रो विराजनो, बठे पृथ्वी प्रथम पावे। जठे 33 करोड़ देवी देवता हाजर है, मां खिमल ने मोने नी, जणो नखत बना के म्हारी सेवा करे नी, जिकी ने मां खिमल री अगरबत्ती करनी पड़ी पहले। हर के मैं तो तोने सिमरूं म्हारी खिमल खिमल माता ने। अरे मैया हिलो रे संगड़ वेगिया। बोली कुलदेवी खेवल मात की। धन्य।